लोग भोटे जितला एरा कथा किना किना काज करला किछु काज तो हेबे करते जे जितो तबु तो काज হয়ে নিয়ে সংকর নাই পছন্দ হেবে করতে আসল হলে আমরা যেটা চাই এই কর্মী সমাজ हमर समाज कैसे बदलते साथे साथे हमरा हित मितान एक समाज कैसे बदलते जात जाति सत्ता क्यों किंतु आँखी करत नहीं मुड़ा हमरा बनाओ नहीं कुर्मी और बनावत नहीं सहिस क्यों बनावथिन नहीं कामार क्यों बनावथिन नहीं एक एक जात घरे जैसे एक बापे चारटा बेटा रोद चारटा बेटा किंतु भिनु भिनु रुचि भिनु भिनु भावना भिनु सब आंगिक गठन भिनु भिनु बापे काजले कौन बेटा कौनटा पड़ता कौन बेटा कौन कामटा करे पारता बापे किंतु ठीक करे तेसने देशटाई देशेर जे नेता हता ओको देखे के कौन काजटा करले एकर भालो एके कि ना करे तो जखन भोटो नहीं खेले ताकर आगू हमरा लोके किंतु करे तला देखबे तोरा गाँव आहन नहीं हमर गाँव है लापित के दिला ठीक एक उधर खेत बोला लापित बात एखनो है डोमेक जने डोम का नारी है महली राग महली बाज है एखनो है नाम तो करते तो महली बाज तो सबाई के ताहले जात सबाई के दिला ठीक और गाँवटाई किंतु गाँवे में सबाई गाँवे किंतु सबाई और सबाई के लेके समाज और सबाई के केसन भावे चलत मालिक काज जेटा करी कामार जेटा काज कामारे करी कुम्हारे काज कुम्हारे करी जाकर जेटा काज हमरा सबाई करी हमरा सबाई आइहो पूजा पाशा থেকে সবাই गाँवे তোরা কিনা কইয়া গাঁ কিরা পূজা করে যেটা ও পূজা না করলে খেতে না হতো নি চাষ করলে হ্যাঁ না সবাই রে ওটাই কিন্তু গাঁয়ে যে যে যা থাকো যাকর যেটা চাঁদা যেটুকু দেখি ওটা দেখে করো আর সবাই ওটা প্রসাদ তাহলে আমরা সবাই সমান এই যে গাঁয়ের ব্যবস্থা এই ব্যবস্থা কিন্তু খারাপ হলে যবে দেশ স্বাধীন হেল পরে আরো যখন বিভিন্ন রকম ঢুকি গেলে রাজনীতি দেখবে এই কুলির সঙ্গে কুলির ব্যবসা বন্ধ হলে ও যাত্রা এই জাতের সঙ্গে ব্যবসা বন্ধ হলে ওকে সঙ্গে বনিমনা বন্ধ হয়ে গেলে আগু যে আমরা লোকে চালা হলা গোটা গাঁওটা সেরকম চালাল গান তারপরে ঢং চলে গেলে আরো বিভিন্ন রকম জিনিস ঢুকি গেলে কুসংস্কার কুপ্রথা আগু আমরা বাপরা যখন বিহা করলা আর শাদি করলা ওরা কোনো পণ টাকা নাই ছিল এখন বেটা যাকর চারটা বেটা আতি হয়তো কুরচেই চায় আর যাকর চারটি বেটি আতি সে কাঁদেই চায় समाज के बदलावे काकरो कोनो भावना तो हमरा आज समाज के कैसे बदलावे ताको जिन व्यवस्था ना बोला पार्टी आज है कल नहीं पार्टी थकते नहीं कारण एक दिन एहलोक गुलाई रहेला सीपीएम किंबा बामफ्रंट एहलोक गुलाई हेला परे दीदी पार्टी